एगो मेहरारू हमरे संजा के आ कैसे कहतिया कैसे वहां का कहत रहनी हम चुनरी ओढ़ के जे हे माई माई तेरा दरबार में आई बनी ए माई बताई ऊ कैसन भूतनी साली की रिबिया जो हर कार्यक्रम में पहुंच होतिया आ पूजा वो मांगतिया तो निर्मला के मुड़ी मांगतिया आ ओकरा बाद एगो बात कहलसी जे निर्मला के बाल छील के सन पापड़ी खाए तो हम तो कहे नहीं खींचा हो कोई दी रौरा जवाब देब अभियंता जी ई जवाब रौरा देब हम लेडीज है नहीं कहे चाह कि छेल छाल के पूरा खा ली सब पपड़ी खाइयो लेकिन हमरा कहे के बा कैसे कहे के बा कैसे ठीक है बा कोनो बात नहीं के कि 12 बरसवा माई हो अरे भइले मुर्गा हवनवा कि यो बहिले अरे भइले ना माई हो अरे एको गोला हलनवा चलो तो 12 बरसवा माई हो भइले ना हवनवा 12 बरसवा माई हो भइले गावनवा अबहिले भइले न माई हो अबहिले भइले न माई हो कहू लालनवा अबहिले भइले न माई हो कहू लालनवा चुनरिया ले लई हो चुनरिया ले लई हो चुनरिया ले लई मेहरारू के हिस्सत पर चुनरी सभेला हम मर्द चुनरी ओढ़ के जाला ना पगड़ी बांध के जाला ना तो कंधा पर रख के जाला मेहरारू न घुघटा काट के जाली सो सुनिले की माई राउर महिमा महान हो दिन दुखियन मैया रखिले ध्यान सुनिले की माई राउर महिमा महान हो दिन दुखियन पर मैया रखिले ध्यान हो माई रो दरबार में बाझिन जाले बेटा खेलावत आवेले बिना मेहरारू के लोग जाला मेहरारू लेके आवेला बड़ी रो दयालु होइए माई सुनिले की माई राउर महिमा महान हो दिन दुखियन पर मैया रखिले ध्यान हो सहल न जाला माई हो गाँव भर के तनवा सहल न जाला माई हो गाँव भर के तनवा अबहिले भइले न माई हो अबहिले भइले न माई हो ए कहू लालनवा अबहिले भइले न माई हो ए कहू लालनवा